जय हो भोजपुरिया समाज। नमस्कार, प्रणाम। कैसन बानी लो, का हाल बा? हम सिंगर रिंकी तिवारी सब कलाकार भाई बहन के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। हमरा तरफ से सबके प्रणाम बा, नमस्कार बा, धन्यवाद। भैया, ये वीडियो के माध्यम से हम रउआ लोग के ये बतावल चाहतनी कि हमनी के बीच हमनी के छोट भाई नेट मार्केटर सुमेर सांवरिया जी आज के डेट में बहुत बढ़िया काम कर रहल बानी, जो कि मार्केट में उपस्थित बानी हर कलाकार के लिए। और ये भी बतावल चाहतनी कि सुमेर सांवरिया जी रउआ आरा जिला के बानी। भोजपुरी इंडस्ट्री में सुमेर सांवरिया जी के बहुत अच्छा काम चलता, करत भी बानी। यहाँ के रउआ लोग से यह विनती बा कि आप लोग सुमेर सांवरिया जी के हौसला बढ़ाई। यह आप लोग से निवेदन बा। और का कहीं, एगो कलाकार आगे बढ़ावे खातिर पीछे ना हटे। तो यही निवेदन बा रउआ लोग से। चली, कोनो बात ना। सुमेर सांवरिया जी के हमरा तरफ से तो बहुत बहुत कोशिश रही कि यहाँ के आगे बढ़ी, आगे काम करी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत।